सुन ले पेलू 100 बियाह काट चुकल बारी ते खाली तोरा कुकुरई से अब ना हुई भैया। तो सुन ले ई रिश्ता साफ संस्कारी घर में फिक्स कइले बानी। बढ़िया घर में साफ बढ़िया घर में अगर जे बेटा ई बियाह ते कटली तो तोर कटवा देम जे कोई बियाह करे लायक ना रहबे। साला काय गोरिया उतरी रे तो गाली सुने वाला काम करबे तो ना गाली सुनबे। कहतन भैया ओकर कुछो ना होई माने लड़की सुंदर बिया। अरे लड़की बिया साफ दूध के कटोरी। आई दे रे दादा दूध के कटोरी तोरा खाली ओके बोल दे ओकबा। ठीक बा भैया चल अब तो बियाह हमर बियाह तो होइए जाए। तनी ओंठ कम ये ओंठ हल्का के कोगो बियाह कट गल साले ओंठ तारो चल साला पेलू कहीं का भैया अभी ले मेहमान ना होइलो। अरे आते होइलो फोन तो वही बेरा आई रलो बस अब पहुंच ही वाला होइलो शायद। अच्छा ठीक बा भैया। हाँ सर समाज अच्छा बा नु लोग के। सर समाज हाँ पूछ मत बबू पूछ मत। अरे बड़ा अमीर आदमी बाड़े लोग आज ले वो लोग के घर के औरत घर से बाहर नइखे निकलल। ई बात बा अपन बबी जाई तो राज करी राज। अच्छा भैया ये बात बतलावो। हाँ। लड़का कैसन बा? लइको ठीके बा आ नाहियो ठीक होई तो का करबे बड़ा धन बा अमीर बड़ा से बड़ा अमीर बबी उमे राज करी अपन। ई बात बा। हां तब तो ठीक बा। पेलू हां भैया ये घर हो कुछ। अच्छा प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठल जा मेहमान बैठू बैठ। तब आवे में कोनो दिक्कत ना न भइल हो? बे महाराज दिक्कत कथी के होई बाबूजी खरीदले बारे 4 गो गाड़ी दुआर पे स्कॉर्पियो बा थार लागल बा कोनो दिक्कत नहीं के बस रउआ लड़की बोलाई हमनी के देखी सन आ तनी यो काम बा हमनी के जाए के कैसन बात करतनी महाराज इतना धूप में रुआ चल के आइल बानी मियाज थाकल होई थोड़ा कुछ नाश्ता पानी क ली ओकरा बाद तो अपन काम कर। ए नाश्ता पानी बाद में होत रही पहले बोलाई सौदा। साला रे ये रसगुल्ला हुई रसगुल्ला पहले चाप ले ये रसगुल्ला चपला के चलते तो सरता रसगुल्ला अभी ले मुरझाइल बा फिर रसगुल्ला चप ना मेहमान पहले बोलाई का खुसुर फुसुर बात। अरे वो हमनी के पारिवारिक बात होता बोलाई ना लड़की के देख ली सब हमनी के। ए रिंकिया का माई पिंकिया अरे केने बाड़ू हो? हाँ बोली ना। अरे बॉबी तैयार हो गई लोग तो ले आवा देखावे के बा मेहमान आ गइल बनी लो। ठीक बा ले आओ तनी। ठीक बा तब बाबू बाजारे जौन सामान ऑर्डर दे रहल जाके लेके आओ। ठीक बा भैया ठीक बा। संस्कारी 12 सम बुझाता गोड़ी खियाइयो सन भैया बड़ा बढ़िया घर में हमार शादी लगावले बड़ी रे। शाम तक साला यही जन रहे के बाद खाइए के चले जाबा भर पेट कहिए भर पेट। लड़की देख ले पहले पसंद आ जाई हाँ। ओकरा बाद भर पेट खाए के बा। हां जे निमन बिया की ना बोलाई ना मेहमान का बस बस ले आवा बॉबी के। दी मेहमान दी। ठीक बा बबी बैठो। इहे बबिया बिया मेहमान देखी पसंद बिया। ए हम तो फोटोवा में एक बार देखलो ही बानी पेलू के संतुष्टि खातिर एनी असन। अच्छा अच्छा हमरा तो लड़की पसंद बिया ठीक बा हमरा तरफ से ओके बा मेहमान बिया होके समझी तो ओके। ए रोक के का मेहमान कोनो दिक्कत बा का? पेलुआ के बिया होता पेलुआ के पेलुआ 1 नंबर लड़का बा। हम अपना शादी में पहले जांच पड़ताल करम तब हम शादी करम। अच्छा सही बात बा। इहो बियाहवा कोट जाइए ठंटे रह जी भाई साले। ए जांच पड़ताल हमरा करे के बा एंग हम शादी कोली मार दे। अरे तो जांच करी ना बॉबी बड़ा पढ़ल लिखल बिया तेज बिया एकदम रौरो कुछ जांच कर ली। रौरो जानते बानी कि आजकल के लड़का सन के सब फैशनदार हो गइल बार सन बिना टेस्ट कइले बियाह करत नहीं खसन। हमनी के कोनो दिक्कत नहीं है महाराज वहां के जांच करे दी का दिक्कत बा टेस्ट कर ली। पेलुआ जले टेस्ट ना करी तो ले बियाह ना करी। अच्छा ठीक बा जब लड़का के इहे मर्जी बात एगो टेस्ट करा दी। ठीक बा कोनो दिक्कत नहीं है टेस्ट कर ली। केंगे टेस्ट करबे
पूछबे। पूछबे हाँ हम अंदर लेके अकेले बात करम, अकेले टेस्ट करम, अकेले। अकेले? हम मन अकेले में ले जाके कुछ पर्सनल बात करे के चाहता लो। अच्छा अच्छा ठीक बा ठीक। तब रउरा कोनो एतराज नहीं खेनु। ना ना महाराज हमरा काहे के दिक्कत होई। जा पेलू आवा टेस्ट क के। हो तो जाते बनी हम टेस्ट लेम तबे न हम बियाह करेम। चलो हो। आजकल के लड़का कोनो दिक्कत नहीं है मेहमान, जाए दी टेस्ट करे दी, ओकनी के जिंदगी भर संगे रहे के बा। चल अपन बतिया लियस तो दिक्कत नहीं है। हाँ यो बात रउआ सही कहत न तो बाद में बाप मातारी के दोष दियो सन। हां जाए दी कोनो बात नहीं है, टेस्ट करे दी। आवे दी टेस्ट क के। चलो हमनी के दू तुम बात कइल जाला। ठीक बा। तो और सब बताई, इ तो गइलो लो हमनी कुछ बात विचार हाँ, कइल जाओ। और सब का आजकल खेती बाड़ी के टाइम चलता, ओई में लागल बाझल बानी स। हाँ हाँ सही कहत नहीं। अपन बताई कि राउर बिजनेस केंग चल। अरे महाराज मत पूछी, हमनी के गोर तो एगो कैरेटा पर रहेला तो एगो फॉर्च्यूनर पर रहेला। अच्छा बाप के लगे कोयस बा तबे नु बेटा के लगे ओएस बा। कोनो दिक्कत सही नहीं बात, है। सही बात। लेकिन एगो बात ध्यान रख ली, का बारात में चले के चाहिए मुर्गा। कैसन बात करतनी महाराज, जरूर जरूर सेवा होई राउर। मुर्गा बनी आ 1% के दिक्कत ना होई, कहम तो मछरियो बनवाएम। हाँ तो ये चीज रहे के चाहिए, बाद में मत को हम जी तो ना रहे। ना ना महाराज कोनो दिक्कत ना होई, हमनी के बारात में महाराज दिक्कत ना ना ऐसन होई तब नहीं के ठीक सब। बा। कितना देर हो गल, पेलू का करता, कौन टेस्ट लेता हो दादा। हाँ, सही पेलू बात। आ गेलो सब बबुआ बबुआ। हाँ बुझाता टेस्ट हो गई। पूछी ना टेस्ट भइल कि ना। भैयो हाँ पेलू टेस्ट ले लेनी, ले ली। ले लेनी। तब ले लियो। चांद टेस्ट केंगे लेनी हां। हाँ सब ढोड़ी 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 हा, ई ढोड़ी दूध के कटोरी हा। साला बैठियो ई का कहतरी रे साला। महाराज जी कौन टेस्ट लेनी है रुआ? गाना गावतरी। गाना गावत नहीं मर्दा तू नहीं तारे का ए महाराज गाना गावत लइकवा तनी गायकी के शौक रख ले बा। हम कहनी कि ये टेस्ट लेवे गई रहनी हो। ना नायका गाना लहु तनी याद पर उहो गा देनी हां। चली चली ठीक। फरिया के बदल देला कोनो बात। भैयो हां त ओके करी नु हम। ए ओके ना, अभी ना। अभी ना, अब का दिक्कत बा महाराज? अभी एगो हमरा भोर पर गेल बा टेस्ट। फिर भोर पर गइल। हां भोर पर गेल भैयो। का मेहमान जी एक रे साला एगो चीज के कोई बे टेस्ट लेबे रे। भैयो हम पेलुआ हां अपना बियाह करे जातन तो सोच समझ के नु करे। इहो बात ठीक है बा। तो जो हाली से टेस्ट को के आओ। ठीक बा ससुरा चलो एगो और टेस्ट बा। जाय दी महाराज, लइका बाप फैका बाड़ा सन टेस्ट लेवे दी। लेकिन एक बार में ले ले चाहिए, दोबारा के का जरूरत रहल? का करे महाराज, एक बेर में संतुष्टि होता लइका सन के। हो नयका जमाना जब से आइल बा, बिना देखने कोनो लइका शादी नहीं के करत। हम रउआ का कर सकत है, सब कहां रह गइल पेलुआ। पेलू पेलुआ रे अरे आओ तनी भैया टेस्ट ले तनी आ रहल बानी। आवता अच्छा आओ जल्दी। चलो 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 चलो। आओ पूछी फिर टेस्ट फाइनल भइल की अभी बाकी बा? पेलू हाँ भैयो अब हो गल ओके। ढोड़ी पर लागल मारका बा, इनकर ढोड़ी बड़का बा। रे साला तोरा गाना गावे के इतना शौक बनू तो कपड़ा सरियाओ, बैग सरियाओ, चल गंगा कैसे दिल्ली में जितना गावे के बा उतना गई है। साला हेजन मत गाओ ना तो बहवा दियो। ई बात सही कनी है, बबुआ गावे तनी- के जगह ना है महाराज। गाना गावेला अब ओके कर दिनु हम। हाँ भैयो हाँ बाप रे बाप। तब सब कुछ ओके, लड़की पसंद। हाँ हमरा पसंद है बाड़ी। लड़की पसंद। अच्छा अब एगो अच्छा दिन देख के ये पेलू के इनकर बियाह करा दिया। रउआ पंडित जी के बुला के अपन दिन देखवा के हमरा के फोन पर खबर दे देम, ओने हमहू साटा सुटी कर लेम। तब पेलू एकदम एकदम। हाँ भैया ठीक बनू। एकदम ठीक बा भैया, मैं जल्दी करा दो जल्दी है। रुका भैया, ये हमार टेस्ट ले बा, एको टेस्ट हमरा लेवे के बाटे। ए तो पेलुआ कहाँ कमजोर पड़ी, टेस्ट लेबू लो जंग तारे टेस्ट लेबो बोलो। काओ पदनु के नाती तारा में शंका बा कि हम तारा से बियाह करी? इतना सुंदर लड़की के
तू 10 बेर घर में ढुकावत रह 10 बेर निकालत रह कदनु तू ना तोरा में संका बा के हम तोरा से बियाह करी रे हमरा में सब खामा खाली खामा हो हमार खामा मोटका बामा हो सब खामा खाली खामा हो हमार खामा सबसे लामा हो हां ना तू ढेर बियाह करैल ह पर नहीं ना कोनी तू नहीं ना समझाई न तनी अरे तनी को ओई बेर से बियाह ड्रामा देख दे ड्रामा ओई बेर से देख बाप रे बाप ए साला ते खामा तार लामा बस साले मार मार अरे मार अरे ढेर बियाह करे मार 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 साला के मार ढेर बियाह करे मार साला मार ऐला नहीं ढेर बियाह करे साले ऐसन साला बेइज्जती रिश्तेदार आज तक ले ना देखले रहनी बड़ लांगा बड़ा सा चल दूसर लड़का देख के बियाह हुई